भजन सुबह और शाम करई है सखी हमारो बलमुआ। शिव गुरु के भजन सुबह और शाम करई है सखी हमारो बलमुआ। नमः शिवाय के जाप करई है सखी हमारो बलमुआ। नमः शिवाय के जाप करई है सखी हमारो बलमुआ। और का कहलथी, कहत हथी ये सखी उ अपने ने दूसरों के बताव हथी। का कहथी कि मन के मंदिर बनावा शिव गुरु के बैठावा। मन के मंदिर बनावा शिव गुरु के बैठावा। और का, और का कहत हथी, तब भूखे के खाना, आ भूखे के खाना प्यास के पानी देवई है सखी हमारो बलमुआ। नमः शिवाय के जाप करई है सखी हमारो बलमुआ। दीदी भैया, असली पूजा वही होता है कि द्वार पर कोई भी आ जाए ओकरा के खाना खिला देवे के चाही, एक लोटा पानी पिला देवे के चाही, ई न कि घर से द्वार पर से भगा देवे के चाही। यही असली पूजा है। नमः शिवाय के जाप करई है सखी हमारो बलमुआ। और कहलथी का तमन तमन के मन के नदी बनावा ओमे गंगा बहावा। कहत हथी कि दिल के नदी के समान बना लेवे के चाही, ओमे गंगा जैसन बहा लेवे के चाही। तमन के मंदिर बनावा ओमे गंगा बहावा। मंदिर बनावा ओमे गंगा बहावा। भूखे के खाना प्यास के पानी देवई है सखी हमारो बलमुआ। एक बार फिर से शिव गुरु के चरण प्रणाम करता, माता भवानी के चरण प्रणाम करता हूँ।